जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर ब्लॉग में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आज हमर घर के बाहर में मम्मी मिट्टी पटवात हे, काबर कि हमन के पूरा धान वान के काम सब कंप्लीट हो गे, दिवाली भी चल दिस। तो अब मतलब बाहर ला पटवात हन हमन ह, त मैं दिखात हूँ आप मन ला बैक कैमरा से। देखो संगवारी हो, ओती से मैं वीडियो बनात रहे हूँ, त बहुत धूल आत रहिस, त मैं एती अपन रूम के खिड़की से बनात हूँ वीडियो ला। त देखो, बहुत सारा हमन के घर में मिट्टी आत हे, ओकर बाद एकर बाहर पटही अउ बनही। त मैं जब भी मतलब हमर घर के बाहर अच्छा से बनही, तब मैं वीडियो में जरूर दिखाहाँ आप मन ला। त बने रहो संगवारी हो, अउ मैं आज बनाहा स्पेशल झाल मुड़ी, त बने रहो वीडियो में, लास्ट तक जरूर देखो, बहुत मजा आही। संगवारी हो, देख सकत हो, बहुत सारा मिट्टी गिरे हे बाहर में घर के। देख सकत हो, मैं खिड़की से बनात हूँ, काबर कि दरवाजा एती से बंद हे, इसलिए। तो अब मैं जात हूँ किचन में झाल मुड़ी बनाए बर, मोला भूख लागत हे, त अब मैं जात हूँ किचन। तो चलो, मैं दिखात हूँ आप मन ला कि मैं बनाहूँ झाल मुड़ी अब। तो ये मैं आ गे हूँ किचन में और मैं कुछ कुछ सामान मन एक जगह पे रखत हूँ, तेकर बाद में आप मन से मिलत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, मैं देखो यहाँ पे सब सामान रख डाले हूँ, तो मैं आप मन ला दिखात हूँ। और फिर ओकर बाद में बाड़ी जाहूँ धनिया टोरे बर, काबर कि धनिया नहीं है इसलिए। तो मैं दिखात हूँ आप मन ला, रुक जाओ। ये देखो, देखो कितना मस्त एकदम अच्छे से जरई आए हवे। फिर ओकर बाद ये हरे हमन के मुर्रा, चाट मसाला, मिर्च और ये सरसों तेल, नमक और ये काला नमक और ये उबले हुए आलू और नींबू, मिर्च, टमाटर और प्याज। और चलो मैं लेगत हूँ आप मन ला हमन के बाड़ी धनिया टोरे बर। देखो संगवारी हो, हमन के धनिया अभी छोटे-छोटे हावे, तो मैं इही मन में से थोड़ा-थोड़ा पत्ता तोड़ के ले जाहूँ। तो देखो पूरा धनिया हमन के, और एती हे मेथी और भाजी, बर्रे भाजी, और यहाँ पे है धनिया। तो देखो मैं यहाँ से तोड़हा छोटे-छोटे धनिया झाल मुड़ी म डाले बर। तो देखो संगवारी हो, तोड़त हूँ मैं धनिया। काबर कि झाल मुड़ी धनिया बिना अच्छा नहीं लगे। और ऊपर से धनिया डाल के खाबे तो बहुत अच्छा लगथे झाल मुड़ी हर। और कौन कौन ला झाल मुड़ी पसंद है संगवारी हो, कमेंट करके जरूर बताओ। और हमन ला तो बहुत पसंद है हमन, लेकिन मैं बहुत दिन बाद झाल मुड़ी बनात हूँ, बहुत दिन से हमन बनाए नहीं हन, खाए भी नहीं हन। और बाजार से लाके खाबे तो उतना मज़ा नहीं आए, और बाहर में खाबे तो एकदम चना ला उबाल के बस प्याज टमाटर ला डाल के दे देथे, उतना मज़ा नहीं आए। तो संगवारी हो, मैं तोड़ डरे हूँ धनिया, अतना धनिया हो जाही। और इधर देखो हमन के रहेर ला बेंदरा ह पूरा टोर दे हे, अउ फूलत हे फलत हे, तो बहुत नुकसान कर दे हे बेंदरा हर, देख सकत हो आप मन। तो चलो संगवारी हो, मैं चलत हूँ, अब बनाहूँ मैं झाल मुड़ी, तो मैं वहीं पे जाके मिलत हूँ आप मन से। तो संगवारी हो, मैं यहाँ पे बनात हूँ झाल मुड़ी, तो आप मन वीडियो में बने रहो और वीडियो एंजॉय करो। अभी से खुशबू आना स्टार्ट हो गई संगवारी हो, मुंह में पानी आथे। कोई मोबाइल पकड़ो ये नहीं संगवारी हो, कैमरा का मोबाइल ला सामने में रख के मैं वीडियो बनात हूँ अकेले, और क्वालिटी भी उतना अच्छा से आ नहीं है किचन में, थोड़ा अंधेला अंधेला से आथे क्वालिटी हर। तब भी से आप मन वीडियो देखो, एंजॉय करो। तो देखो संगवारी हो, मोर झाल मुड़ी यहाँ पे बनत हे। मैं काटत हूँ आलू, प्याज और टमाटर। तो संगवारी हो, बबलू दी आ रहिस किचन में, तो मैं बोले, "दी, थोड़ा सा मोबाइल ला पकड़ के वीडियो बना दे तो," करके। तो मोर दी हर यहाँ पे वीडियो बनात हे और मैं यहाँ पे काटत हूँ आलू और प्याज और टमाटर ला काट डले हूँ। और देखो, अपन जैसे भी मन लगत वैसे काट सकत हो, खाना ही है, जो साइज में काटत हो वो साइज में काट लो। और ओकर बाद मैं काटत हूँ हरा मिर्चा। त मैं एला बड़े बड़े काटे रहेंव, त दी बोलत रहिस कि मुंह में जाही त बहुत तीखा लागी करके, लेकिन वही है, खाना है त खा, नहीं तो साइड में रख दे वाला है मिर्चा हर। त वहाँ पे फिर मैं डालत हूँ मिक्सचर और ओकर बाद मैं डालत हूँ मुर्रा। त हमन ला चार झन के लिए बनाना रहिस, त मैं थोड़ा ज़्यादा ही बना डाले रहेंव। त वो मयंक आथे हमर घर, जो छोटे से बच्चा मयंक, सामने घर वाला, ओला हमन दे रहे हन। और फिर मैं डालत हूँ यहाँ पे चाट मसाला और ओकर बाद सेंधा नमक, फिर डालत हूँ मैं नॉर्मल नमक डालत हूँ। तेकर बाद लाल मिर्च, लाल मिर्च के बाद मैं डालहूँ सरसों तेल तो डाले रहेंव, तेकर बाद अब मैं डालत हूँ नींबू। तो नींबू डाले के बाद फिर मैं सब ल एकदम अच्छे से मिक्स करिहूँ, पूरा मिलाहूँ। और धनिया तो मैं पहले से ही काट के डाल डाले रहेंव, जब मैं तोड़ के लाए रहेंव तभी। और धनिया के बहुत अच्छा खुशबू आत रहिस, एकदम फ्रेश धनिया रहिस, तो इसलिए। तो संगवारी हो, मोर झाल मुड़ी बन के रेडी हो चुके हे। देखो, एकदम मस्त खुशबू आत हे, मुंह में पानी आ जात हे। तो चलो, मैं मेरा निकालहूँ प्लेट में हमन बर। तो अब मैं निकालत हूँ प्लेट में, अउ ओती बनत हे हमन बर चाय। तो बाबू, बड़े वाला चम्मच दे तो, ऐसे करके निकालना ज़्यादा, तब ठीक रही। ये वाला चम्मच में थोड़ा थोड़ा ही। हाँ, वही छोटे वाले चम्मच से दे, वही में अच्छा बनही। नक्कू रहतिस ना, तो मस्त ऐसा करके मोबाइल ला पकड़तिस ना बाबू, तो मस्त वीडियो बनतिस। अकेले हो जात हूँ ना मैं वीडियो बनाए बर, कतको बनात रहिबो। सब झन खाहा ना बाबू, एकदम यम्मी दिखत। पता है, मैं धनिया ना बाड़ी से तोड़ के लाए हूँ। अरे वाह। नहीं रहिस ना धनिया घर में। ठीक है। फिर यहाँ पे मैं खात हूँ झालमुड़ी ला, और यहाँ पे मम्मी और भाई और बबलू दी भी रहिस हे, जो झालमुड़ी खात रहिस, त हमन सब झन बात करत करत खात रहे हन, तो इसलिए मैं बोल के वीडियो नहीं बनाहूँ, यहाँ पे वॉइस ओवर करत हूँ। त संगवारी हो, बने रहो वीडियो, अभी दिखात हूँ मैं आप मन ला आगे। झालमुड़ी खाए के बाद मैं आए रहेंव बाहर देखे बर कि पूरा मिट्टी आगे का करके, तो मम्मी बोलिस कि हाँ, सब मिट्टी आगे हे करके। और देखो, पूरा घर के बाहर हे, पता नहीं अब ये सब काम कब खतम होही। और हमन के तो घर छेका गे हे पूरा। तो ओकर बाद आए रहिस हे मयंक हर, तो ओकर से मैं बातचीत करत रहेंव। आजा, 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 ए वाला, ए वाला, ए वाला। त देखो संगवारी हो, मयंक ह आवत हे हमर घर, और हमर घर रोज आथे। सामने घर वाला हरे मयंक हर, बड़े मम्मी के ओकर नाती हरे, जो वहाँ पे बैठे हे ना बड़े मम्मी, ओकर नाती हरे, और तो हमर घर रोज आथे। तो आराम से आबे। तो मिलो मयंक से, और भी वीडियो में मैं डाल चुकी हूँ मयंक के। और हाँ, का साग ए? कुकरी साग। दहा हमू मन ला। देबे? चुरही देबे, हाँ, ठीक हे। काला? चम्मच, नवा चम्मच, दिखा, दिखा। मच्छर बहुत हे मयंक, है ना? मच्छर मार, मच्छर। तुंहर घर का सब्जी डुगू? तुंहर घर का सब्जी हे? आलू भिंडी। बहुत बदमाश हो गे रे तुमन। चल बाय करा, बाय करा, बाय कर डुगू। तो संगवारी हो, मैं अभी आए हूँ अपन घर के छत में गार्डन देखे बर। तो मैं आप मन ला दिखात हूँ मोर गार्डन ला। तो बैक कैमरे से मैं दिखात हूँ, बने रहो वीडियो में। देखो, गार्डन मन पूरा सूख गे हे, आज पानी नहीं दे हों तो। और यहाँ कली आए हे, ये मन ला सब खिलने वाला हे मन हर। और इधर देखो, ये वाला गुलाब काफ़ी दिन से खिले रहिस हे, अब मुरझा गे दोनों हर। और ये वाला जो फ्लावर हे वो कली आहे, बहुत सुंदर लगथे मोला ये वाला फ्लावर हर, बहुत अच्छा दिखथे। पिंक कलर में खिलही, जब खिलही तब मैं दिखाहूँ आप मन ला। और ये देखो संगवारी हो, कितना सुंदर पीला कलर के गुलाब फूल, जेला सोनू हर मोला बहुत पहली के दे रहिस हे, जब हमन पुराना घर में रहन तब के दे रहिस हे। और मोर बर्थडे में मोला गिफ्ट करे रहिस हे पीला वाला गुलाब ला। त उतने दिन से एह मोर पास हे, लगभग 3, 4, 5 साल हो गए लगभग शायद, तब से मोर पास हे। और कितना सुंदर दिखत हे, देख सकत हो। और इधर जिनिया फ्लावर तो खिलतेच हे। और इधर भी देखो, और जो हमर घर आज मिट्टी गिराइस हे, तेला देखो, बहुत सारा हे। पूरा हमन के जो आंगन हे, वो पूरा कवर हो जाही उतना में। अब ये वाला काम कब स्टार्ट होही, कब तक कंप्लीट होही, तेला मैं वीडियो में थोड़ा बहुत दिखाहाँ, जब काम होही त, काबर कि हमन ला भी करना पड़थे काम, धीरे धीरे करबो। और देखो इधर कोलियस के जितना पौधा मन एती हावे, और ये मोर मिनिएचर गार्डन, और ये वाला जो मनी प्लांट हे, ते मन सूखत हे, पानी नहीं दे हों त। त देखो, त संगवारी हो, आज के वीडियो में अतना ही। मैं मिलथों आप मन ला दूसरा वीडियो में, तब तक के लिए bye bye, thank you so much, जय जोहार, जय छत्तीसगढ़।